कोंदा। कुतो बढ़िया नाम है कोंदा। घणा घणा यूं कहे कि भाई, तैं कयो कोंदो खादो तो जो भाई तू मोटे मोटे बातों करे। क्योंकि कोंदा बियां बधावणे, जौन में कोई हखरो घर होए, भाई धाप्योड़े पालटे वे जको कोंदा वापरे, बीजो कोंदो रो वपरास हर जको करतो कोनी। तो कोंदा, पहले के मैं भले एक वीडियो में कोंदो खातो तो जदे घणे जणे मने पूछ्यो कि भाई साहब वीडियो पूरो बनाया करो थे, कोंदो थे बतायो कोनी, थे यूं कयो कोनी भाई, कोंदा मिले के थे? मैं तो के बाजारों में, जोधपुर में, बाड़मेर में, बालोतरे में, उआ उआ जोए, पण कोंदो की तो हाथे नी आवे। तो आज हूँ थानो कहणो चाहूँ कि भाई कोंदा हेंगो ल्याईजे है कोनी न, इंज कहणे हूँ मैं को मतलब कहेंगे तो कि हाँ, मैं कोंदा हूँ ल्याईजे कोनी। तो आज कहूँ वो थानो के भाई कोंदा थारे लेण आवे न तो कोई भी थारे साधन होवे घरे, जको आपो आपरो साधन, मोटरसाइकिल है, गाड़ी है, ले थे आओ बाड़मेर, बाड़मेर रेलवे टेहण में गाड़ी फटी भी करे न थे पा चढ़िया रेल में, टिकट लाया री, रेल में चढ़ो नी, उठण थे जाया बालोतरे, बालोतरे उतरिया मते, बालोतरे में कोंदा है वो। थे बैठा रह्या जो उतरिया जोधपुर, जोधपुर घंटा घर में जाया। ओ जाय थाने उआ उआ कोंदा देखण ने मिलसे के हाँ, ये तो कोंदा है। ओथ थे भा पूछ्या पर थाने लईजे तो ईज है कोनी कोंदा, मतलब कहीं कोनी, क्योंकि बुढ़िया कहे के किले भरिया कोंदा ले अजो कोई घरे आयो कोनी। तो थे थारे भला टेम्पू में चढ़ी पाछा जोधपुर रेलवे टेहण आया रा, बाड़मेर उतरे न आपरो साधन ले थे थारे घरे पजाया।